अरे यार टेंगना, तू कैसे उदास बैठा है मेरे भाई? क्या हो गया तुझे? कुछ नहीं छोटे, का दुख ला बताओं भाई तोला मैं हा। बता ना यार टेंगना, तैं तो मोर बचपन के दोस्त हस, त बतात काबर नहीं हस बे? तोला जीना है कि नहीं? बतात हंव यार, कुछ दिन पहिली मैं ह ना एक लड़की ला प्रपोज मारे रहें, अउ लड़की हा हाँ तो बोले रहिसे, लेकिन आज जाके मैं देखेंव त ओह बोलिस, अब मैं तोला प्यार नइ करंव, मैं दूसर लड़का ला प्यार करथंव, इसीलिए मोर मन ह उदास हो गे भाई। अरे टेंगना भाई, ये लड़की मन के चक्कर ला छोड़ यार, ये बहुत बेकार चीज है। मैं बताऊं तुम्हें? बता ना भाई, मोला कुछ उपाय बता। चल यार, बियर पीते हैं और गम को भुलाते हैं, क्या बोलते हो? हव भाई, तैं तो सही कहत हस गा। बियर पीबो, चखना खाबो अउ गम ल भुलाबो। तो भाई लोग, ये वीडियो आपको कैसे लगी? और अच्छा लगा तो लाइक और सब्सक्राइब करें भाई। और आप लोग भी प्यार के चक्कर में मत आना। सही बोलत हे मोर दोस्त हा कि आप सभी लोग किसी लड़की के चक्कर में मत आना, क्योंकि ये बहुत बुरी चीज है और जिंदगी भी बर्बाद कर देती है। और ये वीडियो अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब करें फ्रेंड। Thank you.